नमस्कार, हम झा अपनsanskar यूट्यूब चैनल में सबको स्वागत करे छी। आइ के वीडियो में अपना सब जानब कि मिथिलाक्षर में यहाँ से लगभग यहाँ तक क्या लिखा है। यदि यहाँ सब मिथिलाक्षर में क ख ग घ च छ छ ट छ ट त छ त र प फ ब भ क्या लिखा है सीखना चाहिए छी। तो करेंगे डिस्क्रिप्शन में भेज जाए। तो चलिए आइ के शुरू करिए। मिथिलाक्षर में य लिखा के लागी शुरू में एगो र के बाद ओकरे संगे एगो दंती और नीचा में एगो बिंदु। मिथिलाक्षर में र लिखा के लागी शुरू में एगो र और र के बाद ओकर पिछाड़ी आधा गोल ल। मिथिलाक्षर में ल लिखा के लागी एगो दंती एक के बाद कनिक त जका अपना सब जहाँ त लिखे छी ओनाहिते कनिक त ल लिखा के लागी त और नीचा में कनिक बिंदु। मिथिलाक्षर में व लिखा के लागी एगो दंती के नीचा त्रिकोण आ त्रिकोण के नीचा एगो बिंदु आरो व के बीच में पेंट एगो दंती मिथिलाक्षर में तालाबे स मिथिलाक्षर में तालाबे स लिखा के लागी एगो उल्टा सी और ओकर बाद ओकर पिछाड़ी से ओकरा सटा कर एगो रे तालाबे स। मूर्धन्त स मिथिलाक्षर में मूर्धन्त स लिखा के लागी अपना सब जेना स लिखी छी ओनाहिते एगो र के सटा कर एगो दंती और दंती के बाद दोनों के जोड़ देव दंत स। मिथिलाक्षर में दंत स लिखा के लागी शुरू में उल्टा सी और ओकर पिछाड़ी एगो दंती और दोनों के एगो दंती से जोड़ दे दंत स। मिथिलाक्षर में ह लिखा के लागी शुरू में एगो छोटका उल्टा सी एक बाद एगो बड़का उल्टा सी और ओकर नीचा से एगो दंती मिथिलाक्षर में छ लिखा के लागी शुरू में तीन के नीचा में एगो दंती और ओके बाद ओकरा संगे एगो ऊपर में दंती और ओकरा जोड़ दे एस। मिथिलाक्षर में र लिखा के लागी शुरू में एक के नीचा से एगो रेफ
ज्ञान मिथिलाक्षर में ज्ञान लिखने के लागि शुरू में आठ के जोड़ते एगो डंटी के बाद एगो पुच्छर। आज के वीडियो में आप सब देख लो कि मिथिलाक्षर में यह 16 का ज्ञान तक केना लिखाई छै। अब आबा वाला वीडियो में अपना सब देखब कि मिथिलाक्षर में अंक सब केना लिखाई छै। तब तक के लागि हमारे सब संगे विदा होइत छी। धन्यवाद।